मर्द व्यवहारी नै सरता कोन्या। दिखता कोनी रहा। जीजा, नहा कै आ रही हूँ मैं, पाणी गेरण की जरूरत कोनी। मेरा ध्यान कोनी था, हम एकदम आगे। आदमी नै चारों तरफ ध्यान देणा चाहिए, के बेरा कद किस टाइम के हो जावै। यो सारे उल्टे काम करै है। न्यू कोनी देखा, मेरी साली के कपड़े खराब कर दिए। संदीप, कपड़े बदल लूंगी, देख के बड़ा बैग ल्या री। चल भीतर बदल ले। नौकर रे, जा एक तो ठंडा ल्या दे अर खट्टी मीठी नमकीन ल्या दिए अर दो तीन पैकेट चिप्सां के मंगा ल्यूं। तेरा जो जी करे वो मंगा ले। अरे वा भाभी कड़ै है? आड़ै है। क्यों दुखी हो रहा सै? रघु नै बुला ले नै, कर जाएगा ठीक, तेरे पै के होवै सै? उसने ठीक कर दिया, पिछली गर्मी 500 रुपये ले गया था वो। जा ले। भाभी। नैना। हाँ, आ गई नैना। यो भरत मिलाप हो गया हो ना, बात सुन ले। गिलास गुलूस धो दे अर प्लेट प्लेट। तू सुगली रै उनमें माटी मुट्टी पाओगी। तेरे एक मारूं कान के नीचे, बकवास करण लाग रहा है। घर का सारा धंधा फूकू हूँ। नैना। मौसी नमस्ते। नमस्ते बेटी। मौसा नमस्ते। नमस्ते। अरे तू दुकान पे भेज्या था ठंडा ल्याणा, गेल गेल आड़ै ल्या। कोई भी काम कोनी करा पूरा, मन्नै ही जाणा पड़ेगा। Our new बता नैना, किमे और भी लेणा है के इब्बे बता दिए, न्यू नी उलाहणा ओटूंगा, संदीप धोरै गई थी, किमे खुआया पाया नी। बस जीजा, और कुछ भी कोनी चाहिए। बस तो न्यूए कही जाया कर। ये संदीप तो न्यूए चिपट चिपट कै बात करै है, बाळकां की ढाळा। जा लिया सामान। भाभी, डरण की जरूरत कोनी है, मेरी साली ठीक सै। तू जा। मजाक तो करूंगा। अरे बजरंग, तन्नै बताई भी कोन्या अक मेरी साली आवैगी। मन्नै ही कोनी बेरा था माँ। तो बेरा करण में के लाग रहा है? भाण है मेरी, कद्दे आओ कद्दे जाओ। हम के नाटां हां बेटी, के नैना इस घर में नहीं आणी चाहिए। बस पूछ्या ए है, एकदम आगी ना, ज्यांतै कहवां थे। कोई बात ना बेटी, ले जा इसनै, चाह पाणी प्या दे। चलो। चलो तुम वा चाकी दिखा ल्याओ उसनै। सारा काम मेरा ही लिख रहा है इस भूंड का। क्या हो गया, क्यों बड़बड़ाण लाग रही सै? के बड़बड़ाऊं माँ, उस छोरे ने कतई लखण कोनी के, जूठे और सूचे बर्तन सारे मिला राखे इसमें। या तो गलत बात है बेबे उसकी, असल तो यो टिंगर कोन्या काम का, इसकी भी रहम ए पावेगी। आड़ै ल्या के गेर दिया, बाळक रह रही है या। तो बराबर की हो रही, इतना लखण तो होया करै, कतई लखण कोनी, बेसुरी किते की। बेसुरी ए सै, जे बाड़ा पड़ी सा कन, शर्म कोनी आंदी। यो सारा बिघन का बीज है ना, भाभी नै बोया माँ, जे वा उरै ना ल्यावै, तो क्यां नै ये बात होवै। इब तो आई ए आई सै या, इब खुंड बजवाण लागी। या पूरी पढ़ाई होगी, नी तनै तो नाश करवा देगी म्हारा ढूंढ का। सही सै, और बुला ल्यो, धर्मशाला खोल राखी नै या तो। हम क्यां नै बुलावां थे, म्हारै तै भेद भी ना दिया टिंगर नै। तो माँ थारै के जबान कोनी, नाट कोन सकते? कहे के बकावां, बड़बड़ाओ ना इब। के कर थी? काम करूँ, गोसे फूसे। मैं न्यू कहूँ था। हाँ। वा नैना आड़ै क्यों बुला ली? उड़ै पढ़ ले यार बहन में। क्यों, के बात होगी? घर बाहर हो रहा है? बाहर कोनी। तो? रोटी खाई नै तो उसने कासण उड़ै छोड़ दिए। माँ न्यू बोली, देखिए मांजे भी कोनी। हाँ तो फिर के जुलम हो गया? उन बर्तनां नै जाके मैं धो लूंगी। बात तो वा कोनी गुंजन, थोड़ा परिवार में न्यू रहणा अच्छा कोनी लागदा। सारे न्यू सोचैं हैं, या क्यों आगी? सबकी सोच सबकै धोरै है। आई समझ में? मेरी भाण आड़ै रहवैगी, मेरी मर्जी के बिना वा घरां कोनी जावै। एक तो आराम तै बोल, अर तै तो न्यू दिखावै जणू तेरी ही चालै आड़ै। चालेगी मेरी, घर सै मेरा, हक कोनी? ब्याही आ री हूँ। अर फायदा के, जब अपणे परिवार के आदमी नै नहीं राख सकती आड़ै? आड़ै थोड़ा अच्छा कोनी लागै साली। अर मैं न्यू कहूँ गुंजन, तू आखिरी में पछताओगी। मन्नै सब किमे बेरा है, तेरे कान किसनै भर राखी है? काम कर लेण दे मन्नै। बिन आई मैं मरवा दे, निर्भाग लुगाई हो सै। बावली बात ना करया करै, तन्नै सारी बातां का बेरा सै। अरे धन दौलत सै म्हारै, तो इसका मतलब यो थोड़ी है अक किसे नै धोखा देवां। तन्नै आच्छी ढाळा बेरा है, तेरा छोरा किसा सै, अर के उम्र होली इसकी, अर वा छोटी सी है। स्याणा, अपणा मरया पाछै ये टूक-टेर होया हांडैगा, अर कोई आ जाएगी ना तो इसनै भी सुख हो जाएगा। या बात तो तन्नै सोच ली, अरे अच्छा अच्छा ना देख्या करे, बुरा भी देख के चाल्या करे। काल नै इसी आएगी अक आज तो इन्हें रोटी मिलण लाग रही है, काल नै पाणी का ही मोहताज हो जा फेर। अरे इतनी बुरी क्यूँ सोचै है तू? अर क्यूँ हो मेरे छोरा गेली इसा? तू बाप सै अक दुश्मन सै इसका? ए माँ, क्यूँ बहस करण लाग रहे हो? मैं पहले भी नाट्या था, आज भी नाटूं के मन्नै ब्याह कोनी करणा। सब किमे नसीबां का हो है, जब मेरे नसीब में किमे होगा तो मन्नै मिल जाएगा, ना टाल हो जाएगी। अरे या बात के समझे सै यार, इसके तो आगे की लाग रही है। जब मेरी बात माने ना, अपने भाई धोरे फोन कर दे, अक्षय ने देख जाएंगे, अक्षय का रिश्ता कर देंगे। अक्षय कुण सा भला है? सारे गामां में हो रही है अक्षय की। के बढ़िया काम करे सै अक्षय? कोई बढ़िया काम करया सै के उसने आज ताईं? नहीं, फिर दोनों नू का नू राख दूं के मैं? क्यों तेरी बुद्धि खराब हो रही सै, बावली हो रही? आए माँ, के करया थमने यो? के कर दिया? माँ नै उड़ै भेज दी। फिर के हो गया? के दिक्कत होगी? दिक्कत क्यों ना होगी? म्हारी धरती माँ टिक रहे हैं, ओड़ै रहण खातर भेजी थमने वा। भाई, भाणां कै तो चली ए जाया करै, भाण के जुलम होगे? घूमण फिरण जाया करै, वा तो ओड़ै रहण खातर गई है, ओड़ै पड़ेगी वा। फिर वो के दूसरा घर सै बेटा, वो भी अपना परिवार सै, चली गई तो के बात होगी? बाबू, तू तो बावळा हो गया, नू तो कोनी देखता, वा मामे कोनी जा रही, ओड़ै छोरी ब्याह राखी आपां ने। तेरे धोरै तो ये बात सै भाई। बात आली कौन सी बात होती? अच्छा लगे ओड़ै? भाई, म्हारी मर्जी थी, ज्यां तै भेज दी। इब तू बता, के चाहवै है? तै तो बोलण जोगा सै कोनी भाई। अच्छा के, तू हमनै बतावैगा के सही सै अर के गलत सै। पहले अपणा आप नै सुधार, आई समझ में? एक गलती तो क्या होगी मेरे पे, जीणा हराम कर दिया, बोलण जोगा कोनी छोड़्या थम तो मैं। वा तो तन्नै गलती करण तै पहले ही सोचणा था। राह सर की बात करे ना, सारे माने, ये बिना काम की बात म्हारे सामने मत ना करया कर, कई बार समझा रहा क्या तू? जाके रोटी खा ले आराम तै। सास तो बोले, छालणी भी के बोले। चल रे, खेत में चलांगे एक बार। संभाल उस अपने लाल नै। अरे बेबे, तेरै वा बात याद है, जब आपां छोटे थे, भुंडू बाणिये की दुकान पे गए थे? हाँ। वो तन्नै उसका डिब्बा ठा लिया था। और सबतै बड़ी बात तो जब हुई, जब आप डब्बा लुको के लेके जाओ थे ना, उसने पीछे तै देख लिया, के बोल्या, "आ जाओ, देख लिए तम मन्नै।" थारी चोरी पकड़ी गई। तो नमस्कार दोस्तों, हम आपको लेकर और इतने वो मेरे ध्यान में हो रहा, जब आपां दोनों जाया करां दुकान पे, वो कह्या करै, "इब भी डिब्बा ठाण आए हो के?" मन्नै तो ना, बेबे सच बताऊं, मैं तो दूध लेने भी चली जाऊं ना उनकी दुकान पे, मन्नै शर्म ए घणी आवैगी। अरे हाँ, उसने घर नै भी तो बता दी थी, फिर माँ नै तो खूब काटी थी, मैं तो बच गई थी। इबका बदला मैं काढ लूंगी। के है? क्यों बार बार हाथ लाण लाग रहा है? नींद आवै थी मन्नै। तो सो जा फिर। इसनै भी तो आंदी होगी, अभी तो जाके सोवैगी। ना जीजा, मन्नै तो नींद ना आती। मेरी बेबे तै इतने दिनां मिली हूँ, इब तो मन्नै घणी सारी बात करनी है। सही कहण लाग रही मेरी बेबे, आज हम बातचीत कर ल्यां, तू बाहर जाके प्लाट में सो जा। और सुणा। और तो बेबे, तन्नै गाम की बताऊं ना मैं, तू हंस हंस बावली हो जागी। क्यों चमकण लाग रही सै? एक तो इसके चीथड़ तोड़ो और फिर देखो, हैं? देख, नखरे इसके। बाबू। हाँ बेटा। नू कहूँ था। उस दिन तो सारे खड़े थे, और नैना आला जिक्रा करया था ना मैं, ज्यादा किमे कहण कोनी पाया। आपनै तो बेरा है, वो रविंद्र की भाण जा रही थी ओड़ै। फिर? उसकी बेबे ब्याह राखी है ओड़ै। हाँ। तो ओड़ै कोई छोरा गेल कोई ताल्लुकात हो गए और बेरा पाट्या, भाज गई सुहेल। बेटा, खामखा का बहम ना पाल्या करै। अरे वा रविंद्र की भाण थी और उसके घर का तन्नै बेरा सै, उस तै संस्कार ना मिल रहे, पर अपणी नैना इसी कोन्या। बाबू, कोई माँ बाप इसे कोनी जो अपने बालक नै गलत संस्कार देंगे, पर या दुनिया इतनी गंदी हो रही है, उसके गंद में रंग ज्या है। और इस बात का मन्नै जब बेरा पाट्या है, जब मेरे गेला गद्दारी हुई है ना। मेरी तो इतनी भी गलती कोनी थी, उनके गेला ही तो था। नाम आ गया, पूरा गाम में बदनाम हो गया, सब नै बेरा पाट गया, यो गंदा है। देख, मैं तन्नै गलत ना मानता बेटा, अर तू जो चिंता करण लाग रहा है, वा भी जायज सै, पर आदमी आदमी का फर्क हो बेटा। तन्नै आच्छी ढाला बेरा है, उड़ै उसनै कोई दिक्कत ना होवै, अर उड़ै वो बटेऊ है यार, उसनै संसार की सारी घटी बधी का बेरा सै, वो उसनै ओड़ा सोड़ा चालण देगा के? कदे भी ना। नू तो बटेऊ भी है, मौसा मौसी भी है, फिर भी बाबू मैं तो न्यू ए कहूँ था, नू है, आड़े पढ़ लेने दियो, ठीक था। बाकी थम करोगे तो ठीक ए करोगे सो। बेटा, तेरे ऊपर बीत रही है ना, ज्यादा तन्ने इसा लग गया। वो भगवान का ध्यान रख, अच्छे आदमी गैल हमेशा अच्छा होया करे। तू भी छूट के आ गया ना। आराम कोनी होया के? बेरा ना, परसों तो आराम था थोड़ा सा। वो जोनी पे गोली कोनी मंगाई थी। बाकी फिर उल्टा ही होण लग गया। उन गोलियां ने भी असर कोनी करया। सर्वाइकल का है यो। फिर इसका कोई इलाज कोनी के? कितने दिन हो गया आपने गोली खाते खाते, आराम ए ना लाग्या? सर्वाइकल में एक्सरसाइज करनी जरूरी हो है, अर वा मेरे पै होंदी कोनी। फिर आप करते तो कोन्या, आलकस में रह जाओ हो, ना तो इतने ठीक हो जाओ ये। बेबे। हाँ। मैंने एक दिन वीडियो देखी थी, सर्वाइकल के दर्द में आराम क्यूकर होगा। मैं जीजा की एक्सरसाइज करवा दूँ, थोड़ी देर दबाऊंगी ना, अपने आप आराम हो जाओगा। कर दे ना बेबे। मेरी बात सुन, रहने दे। जीजा, आराम हो जाओगा, गर्दन में थोड़ी देर दबाऊंगी अच्छे तै। सही कहे। हाँ। दबवा लो आप। न्यू हो जाएगा थोड़ी देर में, हटा ले हाथां ने। इसका किम्मे कोनी हो रही सर्वाइकल है, ठीक सै, मेरा नस ब्लॉक होगी पां की, अर मेरी दाब दे, खुल जा तो। जीजा, मेरे दाबे तै आराम ना होवे तेरे, भगवान ने तेरी नस बंद कर राखी है। अरे इसकी हो रही रे, इसकी खाल कौन सी अलग सै? जीजा का तो सर्वाइकल का दर्द था, और मालिश मुलिश करे तै, दबाए तै आराम हो जाओगा इनका तो, पर आप तो भगवान ने इसे कर राखे हो। एक बात सै, एक तै एक चढ़ के आदमी है इस घर में, मानना किसी के हाथ नहीं है। उरे नै आजा, मैं खोलूं तेरी नस, आजा। ए तू दाब, ये तो बोलता रहेगा। देख कि जीजा पे थोड़ा सा सिरसम का तेल मंगवा दो। जा तेल लेकर आ भीतर तै। फिर मेरी तो दाब देगी पिंडी। तेरी दाब देगी, जा तू तेल लेकर आ नै। किधर रख्या है? रसोई में धरया है, अलमारी में, जा। न्यू कर, जा नैना, तै भी जा आराम कर ले। तू लिया जा, तू कर दिए। चल। जा। ये इसके लुगाई सै, मेरा लुगाई कोनी, ठीक सै। बेबे, देख ले जीजा की बात है, मैं तो न्यू सोचूं कोई बात ना। जा, कटोरी में घाल ले तेल। हाँ, और मैं कर दूंगी बेबे मालिश, बेरा है क्यों? तन्ने तो बेरा कोनी, और मन्ने फिर भी थोड़ा बहुत ज्ञान सै। तू दबा, मैं तेल लेके आऊँ, ठीक सै? हाँ। जीजा, थोड़ी गर्दन नीचे करियो। मेरी बात सुन ना, नोट। फिर तू कड़ै मर रही थी, उस तै काम की कही तने। उन्हें गोबर गणेश ना आवे सै किमे, वो चून में चीनी मिला दी, सारा कट्टा खराब हो गया वो। फिर माँ, मन्ने नू थोड़ी ना बेरा था, नू हो जाएगी। होगी गलती, बालक सै। बालक सै वा, सारा ज्ञान सै उसने। ठोड़ बैठी वा छाछा टिकड़ पाड़ जा, संगरना को भूलै ना वा। अरे होगी गलती, ईब के उल्टी आ जाएंगी वो चीज। ए माँ, क्यों बेचारी का गेली पड़ रही है? के सोचेगी, मेरे गेली लाग ली है, सुहांदी कोनी। अर मेहमान ने भगवान का रूप होया करे। अर किम्मे कोनी बिगड़े चून का, गुलगुले तार लो, सारे खा लेंगे। कौन खागा? एक कट्टे के गुलगुले खा जाएगा तू? गौशाला में दे देंगे, रोजाना टेम्पू आवे सवेरे। एक काम कर, ये ढूंढ का मटिया तेल गेर का आग ला दे, फूक दे सब क्यांहे नै। अरे होगी आग, तन्ने भी रामायण बना दी। या टीकरी जिस दिन की पड़ी सै ना इस घर में, उस दिन की नाश करवा रही सै। माँ, दांता ना गेर मेरी भाण के ऊपर, कह तो पैर पकड़ ल्यूं, इन बातां नै आड़े बंद कर द्यो। भाभी, मन्ने कर दी या बात बंद इनकी, रोजाना की रामायण सै या। अर मेरी बात सुने, इब लग तो मैं बोल्या कोनी करदा, पर आज बोल लूँ हूँ, शर्मांदा मन्ने कदे कही कोनी। या तेरी बेबे आ रही है ना, मेरे पसंद है, क्यों म्हारी दोनों की जोड़ी मिले है। अर सुन, किते बाहर रिश्ता करोगे, को गाड़ी मांगेगा, को किम्मे मांगेगा, मैं किम्मे कोनी मांगदा बावली, मौज मारेगी, हाथां पर रखूंगा, रानी बनाएगी। रहण दे, रोटी सेकूं। मैं भी न्यू सोचूं तू मेरी मेर क्यूकर ले है, आड़ै पाणी मरे है। मेरी भाण का तो मैं तेरा नौकर भी ना राखूं, आई बात समझ में? वो भी कहो थी एक दिन, न्यू बोली तू मन्ने पसंद सै, जात कही है। डट जा। ले। क्यों गेली पड़ रहा भाई उसका? कोनी करां वो रिश्ता, घणे स्याणे आदमी सै। क्यों इस गेली पागल हो रही सै? कम तै कम जोट तो देख ले, वा छोरी कित, यो कित। चिंता ना करे बेटा तू, मैं करवाऊंगी तेरा ब्याह, बिहार तै ले आऊंगी। यो रे कलजीबा, होण दे है यो। कित जाए भाई? बैंड जाऊं। भाई, तू हमने मनीषा अर घर ने छोड़ दिए। तने बेरा ना अपने तै उनका घर कितनी दूर है, और इतनी दूर पैदल चाल्या कोनी जांदा भाई, और मन्ने मेहंदी लगवानी है। कुप्पी ठा ल्याऊं मैं? ठा ले। परदेसी मेरे यारा, मुझे याद रखना। हाँ। कहीं भूल न जाना। तक जागी ना? गेल चालूंगी मैं भी, एकली थोड़ी ना जाओगी या। और मैं भी देख लूंगी किसी मेहंदी लगावै वा। अरे इसके भी लगवा दूंगी। घणा हांडना ठीक कोनी। Our new कर, थम दोनों ही रहण द्यो। अर तेरी भाभी बुलवा ली जा। भाभी ने के लगाणी है ओ भाई मेहंदी? अर परसों सपना का ब्याह है। टाल कर दी मेहंदी की। ठीक सै ना, कोई जरूरी कोनी मेहंदी लाणी ब्याह में। जीजा, इस बहाने मैं गाम भी देख लूंगी, और रही बात आती होणी तो मैं अपने आप ही आ जाऊंगी। ले चल ने भाई। घणी जिद्दी नहीं बांध्या करै। नू कर, इसने रहने दे, मन्ने ले चल। आ जा। ना प्रीति, मैं भी चलूंगी। मैं क्या करूंगी अकेली? मैं जीजा ले चल। दोनों रह जाओ आड़े। भाई, मन्ने ले चल। चल, मन्ने जाण दे। चल। बाहर आओ, मन्ने भी। चल, उल्टी चल। है ना? चलो। एक बार कही समझ में तेरे सारी। डिम्पल, के बात, घणा दर्द हो रह्या सै भाई पां में? हाँ माँ, आज घणा दर्द हो रह्या है। अरे, कितनी बार कह ली तेरे ती, तू दिखा ले, बला ले छोरा, जम्मा खाट में बैठ जाएगा। माँ, किस किस धोरै जाऊँ? जो बता उड़ै जाके आऊँ, फिर भी तन्नै बेरा है, आराम होंदा सा होगा। भाई, एक जयपुर बताऊँ सै, बढ़िया, बाह का डॉक्टर भी सै अर नसां का डॉक्टर भी सै। मैं चालूंगी तेरे गेली, तू दिखा ले। उड़ै भी चाल पड़ांगे माँ, आराम बेरा ना होगा कि ना। ना होगा, क्यां तै कोनी हो भाई, मन्नै तो तेरा ये पां देख देख कै ना, अर मेरा तो लहू बळी जा सै 24 घंटे डिम्पल। मैं तो कहूँ भगवान ठीक हो जा, मन्नै तो सबके प्रसाद बोल राखी सै, मेरे छोरा का पां ठीक हो जा, मैं तो सुहामणी लगाऊँ। ठीक सै भी माँ। और वो अक्षय कित ओड़ गया? अक्षय बाहर जा रह्या सै बेटा। कितनी बार कह राखी है माँ कि उसनै बाहर ना जाण दिया करो। हाँ भाई, न्यू बता के बांध कै ना रखां उसनै, और वो भी तो घणा ही सुधार सै उसमें, वा गलती होगी थी उस पै। बेरा है माँ, उसमें उसकी कोई गलती कोनी थी। मन्नै सारी जांच पड़ताल कर ली, लेकिन इसनै दाब के रखांगे ना तो बढ़िया है, और ज्यादा सुधार आओगा उसमें। या तो बात सही भाई। अर एक बात और माँ, नैना जद तै गई है, ना तो फोन आंदा, ना और किमे। थारी बात होई के? भाई, फोन मैं करूँ सूं, जिद नू कह सै के मैं तो पढ़ाई करूँ सूं, बाद में करूँगी माँ। और बाद उसका आंदा ही कोनी। तो ये कोई बात थोड़ी हुई, हम उसके घर के हाँ, पूछना चाहिए हाल चाल उसनै भी। भाई, करूँगी, गुंजन नै पूछूंगी मैं, करूँगी बात गुंजन से। ठीक सै माँ, पूछ राखिए। तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं है, एक तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं है। कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है। सही है। कहीं मुझे प्यार बैठ के कर ले। हुआ तो नहीं है, कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है। आराम तो सही कर दिया तन्नै। तू? हाँ जीजा, मैं। आपनै ना बेरा था? मैं सोच्या तेरी बेबे है, बोलणा चाहिए नू, चुपचाली बैठ गई। जा, काम कर ले। ना जीजा, आपकी सेवा करण के अलावा मेरे धोरै और कोई काम कोन्या। अर आपनै बेरा है मैं इतनी केयर क्यों करूँ आपकी? मैं आपनै बहुत घणा पसंद करूँ। के बात करै, तन्नै बेरा है? इस तरह बोल्या कर कदे। अर तन्नै बेरा है, नू एकला आदमी आराम करता हो ना, तो उसके कमरे में आणा नहीं चाहिए। आप कोई और थोड़ी ना हो, जीजा हो मेरे। अर ऊँ भी मैं आपनै पसंद करूँ हूँ, तो मन्नै किसी की इजाजत लेण की जरूरत कोन्या। जब मेरा मिलण का जी करेगा, जब मैं आ जाऊंगी आपतै मिलण। तू बाहर चल। क्यों जीजा? खड़ी हो ले। ईब तो जीजा मैं जाऊँ हूँ, पर नू ना सोचियो मैं आपतै डर गई। तू जा सकै नहीं बे, खड़ी हो, चल अड़ै तै। मैं थारे धोरै आऊँ था। के काम हो गया? बटेऊ का फोन आया है, न्यू बोल्या नैना नै ले जाओ। क्यां तै? के बात होगी भाई इसी? बेरा कोनी, उखड़ी उखड़ी बात करै था, किमे बताया तो हाथ कोनी। अरे, इब तो उसकी छुट्टी छाट्टी भी कोनी पड़ रही। बटेऊ नै फोन कर दिया के ले जाओ इसनै, उसकी पढ़ाई खराब कोनी होगी भाई? ए माँ, इस बात का तो मन्नै बेरा कोनी कि बटेऊ के मन में के चाल रह्या है, लेकिन उसकी बातां के हिसाब तै इसा लागै था जणू किमे न किमे बात हो रही है। तम दोनों जणे आपस में क्यों बहस करण लाग रहे सो? बटेऊ का फोन आ लिया ना, अगले ने किमे देख्या होगा, जब तो फोन करया है। एक काम कर, कल चल्या जाइए, ले आइए छोरी जाके। किसी बात करे सै, अर उसकी पढ़ाई का? के 700 किलोमीटर दूर सै? अरे 20-25 किलोमीटर दूर सै, अप डाउन कर लेगी। अर जै घणी दिक्कत आई उसकी पढ़ाई में, तो हॉस्टल में करवा देंगे। गुंजन धोरै फोन कर लिए भाई, अर छोरी ले आइए। ठीक सै बाबू। इब कित जा है? खेत में जाके आऊँ। ठीक। वो मूंग बाया, किमें हो जा रे? बाबू, इब खात लाग लेगी, अर जमीन खाली रहे ना तो ठीक सै, नहीं। सुणै है, तन्नै म्हारे घरां फोन क्यों करया? मेरा मुंह फूक दे, तेरे आगे का ठा कै खावै के? मैं अपने आप समझा दियूं उन्नै। तो फिर चली जागी? के चली जा, चली जा लगा रखी है? मेरा घर कोनी? हो के गया माँ? बात बात पे नैना नै भेज दे, नैना नै भेज दे। एक तो भाभी आराम तै बोल, ये गुरुद्वारा कोनी खोल रख्या, वो कोई मुंह उठा के आ जाएगा। आड़े चुप हो जिए, तू है कौण बीच में बोलणिया? अच्छा, आधा हक सै इस घर में मेरा, बिच्चू बिच डोली कढ़वा दूंगा, तेरी बेबे तै पहली तू जागी। दिखाइए काढ़ के, तेरै ब्याही कोनी आ री, जिसकै ब्याही आ री हो ना, वो कह सकै है, आई समझ में? क्या? ओए! लगा तू हाथ। रहण दे बहू। अरे गलती तेरी सै, क्यों फोन करया था भाई? ठीक करया था बाबू मन्नै। फिर ठीक सै, भतेरे दिन रह ली आड़ै, ले जांगे अगले अपणी नै, के बुरी कर रखी है इसनै? ना जावै, एक तलाक कोनी जावै। अर तम भेज के दिखाओ उसनै। आड़ै के और नाल गड़ रही है बेबे उसकी? मन्नै गाड़ रखी है। जाणा तो पड़ेगा। बाबू, भेज दे, ठीक सै, ठेका कोनी ले रख्या, तड़कै तै न्यू कहैगी ब्याह कर द्यो, कर देंगे उसका। तू के है? तू क्या है दिन का कोनी? चुप रह। डांट ले माड़ी सी। चल तू। घणे चाल्लै तेरे। कितने बोले? अरे थारे पै नी भेजी जांदी हो, ले मैं भेजूंगा। ओ भाई, भूंडा लाग्या करै न्यू, समझ में क्यां तै कोनी आंदी थारै? कोई ना, भूंडे लाग लेंगे। ये भी दे दिया, वो तो जागी वा। तू छोड़ आई संदीप भाई। हाँ, यो छोड़या होगा। नैना। हाँ जीजा। चल, तन्नै कॉलेज में मैं छोड़ दूंगा। आप छोड़ के आओगे? हाँ, तो मैं बहनी तो जाऊंगा था। मैं एक बारी बैग ठा ल्याऊँ। ठा ल्या बैग। कित जाओ स्याणा, बताई भी कोनी आपने काम। काम जाके आऊँ था कोई। बस में दुखी कोनी होगी? छोड़ो। हाँ। आजा। न्यू बता, तेरा कॉलेज घंटाघर तै कितनी दूर पड़ै है? बस थोड़ी दूर पड़ै है। मन्नै उड़ै भी काम है, आंदे ने ले आऊंगा, ठीक है? ठीक है। दिल दीवाना पागल मेरा हो गया, दिल खो गया तेरे प्यार में, खो गया। संदीप रे। अरे, तू घर नै मरी जा साबत दिन, ये सारे चिक्कू तुड़वा दिए तन्नै। फिर के बात होगी बाबू, खाण की चीज है, खा ली बाळकां नै। अरे काचे तोड़ लेगे, वो लील आळे बाळक सारे गळी में बगांदे आण लाग रहे हैं, काम तो कोनी आए, सारा पेड़ झड़का दिया। इब काल आण दे, बांगड़ नी मारूं तो। ओ बाबू, तन्नै कोनी बेरा, वा लील आळी बहू सौ काम आवै है, को अपणे घर नै दूध पाट जे दूध घला ल्याऊं, लासी नी हो तो लासी ले आऊं, अर जमा नाट जेगी फिर वा। तो न्यू तो देख लेंदा, पर क्या पाछै पहुंचा देंदे। तेरे घर नै कौन खाणिए हैं, बाळक सैं कोनी, उननै खा लिए, तो पट मेरी तार रह्या तू। घर नै रह्या कर नै, तो ध्यान भी रख्या कर। इन्नै काट दियूं, कोई कोनी आवैगा। न्यूए मेहनत कर रखी इतनी। न्यूए मेहनत कर रखी है। जीजा, या चलाओ। चल। काट ली तेरे जीजा तो। देख ले बेबे, हम ए जीतेंगे। हाँ, हाँ, टाइम बताओ। एक, दो। पक्की होगी। चार। और बच गई। इसका तो काणा होगा। पाँच। ना स्याणा, मतलब। काटो, काटो, काटो जीजा, काटो, काटो, काटो ना जीजा। मैं बहुत दूर, मुश्किल तै चाल काट, दूर तै। काटो, काटो। देख। कट गई। कट गई ना बेबे, इब देखिए। मैं बच गई, बाकी पाँच पे मेरी भी कटै थी। इब गोटी काटण की बारी मेरी। छह। या चलाओ जीजा, या। तीन और ले आऊं? लो। ए, तीन। काटो जीजा, काटो। तीन। जब तक मैं अर जीजा साथ है ना, तू कदे नहीं जीत सकती बेबे। मैं कोन्या खेलती, नींद आण लागी मन्ने। जा नैना, सो जा। मैं क्यों जाऊं बेबे, तू जा, नींद तो तन्ने आवे, मैं अर जीजा तो इब्बे खेलेंगे। मन्ने कह दी ना तेरे तै, जा खड़ी हो ले। सुणती नहीं। मेरी बात सुन, या आड़े सो जाएगी। सर्वाइकल की मेरे दिक्कत सै ना, थोड़ी देर मालिश भी कर देगी। हाँ बेबे। जा तू सो जा। तेरा दिमाग चल रहा के? लुगाई मैं तेरी, कमरे में मैं सोऊंगी ना कि मेरी भाण। तो के बात होगी तो, साली मेरी। अर सोण की के बात होगी बेबे? इब तो हम लूडो खेलेंगे, फिर मैं जीजा के मालिश करूंगी, उसके बाद सोचेंगे सोण की तो। नैना, समझा कर, जा। मैं ना जाती बेबे। ना ले ना। तूने मेरे ऊपर हाथ ठाया? चल, आगे नै हो ले। दोबारा कर ले। हाँ, मैं भी न्यू कहूँ थी। लाल आली मैं लूंगा। ना जीजा, मैं लेऊंगी। तै पागल हो जी के? के बातचीत करनी है बाबू, तू बस इसने आड़े तै ले जा। क्यों ले जा? कितने दिन की बात रह रही है? छह एक दिनां में इसके पेपर हो जाएंगे, फिर आपे चली जागी। मेरा मुंह ना खुलवावे, चुप होकर बैठ जा। मन्ने कह दी बाबू। तो मैं जाती ही कोनी बेबे, क्यों हंगा कर रही है? क्यों? ये गोदी में बैठेगी, कमरे में सोवेगी? ए छोरी, के कहण लाग रही है? तेरा दिमाग ठीक सै? मैं सही कहण लाग रही बाबू, पूछ इससे। अर कित थी रात ने? बोले। घर नै थी और कित थी? तन्ने कोनी बेरा, लूडो ही तो खेले थे, तू ए न्यू बोली मन्ने नींद आवे। हमने तू धक्के मार के ना काढी थी, अपनी मर्जी ते गई थी बाहर, ये म्हारे पे के दोष लगावे है? तू रहण दे, भाण कोन्या, भाण के नाम पे दुश्मन है। बाबू, सारी रात रो के काढी है, अर ये दोनों जणे ना कमरे में पड़े रहे। वार होगी थी, नींद आ गई। घर नै चाल। पर बाबू, मैं ना जाती। कह दी ना तेरे ते। मेरी पढ़ाई रह रही है बे। पढ़ाई घर नै रह के भी पूरी हो जाएगी। किसी और के घर नै ना रुक रही। बेबे तो है मेरी बड्डी। अर मेरे धोरै रह जाएगी या। हाँ। ठीक सै, आड़े रहोगी या। हाथ छोड़। मैं इनको, हाथ छोड़। दूर हो ले तू इसका। ओए! चौधरी साहब, के चल रहा है घर में? क्यों रहा तेरे? बाबू, या मेरे घर नै खागी। मन्ने तेरे तै अपने घर में जगह दी, अर तन्ने मेरा सुआ खोस लिया। एक घटिया गिरी और गंदी। दूर हो ले इस तै। इसका लखा ना जी, बता दी है। के करण लग रहा तू? मैं बाबू सही करूँ हूँ। घर की इज्जत का जमा भी ख्याल कोनी तन्ने। बाबू। साली के होया करे? देख ले, क्यूकर चपट रहा बाबू, इसका मार कोनी सकता, खड़्या खड़्या देखण लाग रहा। मेरी बात सुनो संजीव, मैं इसके लिए ब्याह करूंगा ये। किमे ब्याह करेगा? 2 मिनट लगेंगे, इतना लुटा दूंगा। मैं भी इस तरह ब्याह कर लेगा तू? तो मैं भी ब्याह करना चाहूँ बेबे, जीजा तै। बजरंगे। हाँ। तेरा दिमाग चल रहा है के? मेरा क्यों दिमाग चल रहा है? मन्ने तो अच्छी चीज सोची। भेजी थी तू आड़े। इतनी सगी बाहण है, कम से कम नू तो सोच ले तू। ये नू शर्म कोनी बाबू, ये उसका बड्डा जीजा, जीजा बाप समान होया करे। और तू इसे लोग बनाण दे रही है। तो फिर मेरे मन में भागे, मैं क्या करूं? छोड़। नुन्नो ले गुंजन तो, नुन्नो। होली बहुत। परे नै मर ले। इसका कोई हाथ नहीं ला देगा, बता दी बस। तो मेरे घर तै लिकड़ जाएगा? हाँ, लिकड़ जाऊंगा। बेशरम किते का। अरे, के करण लाग रहा है रे तू यो? शर्म नहीं आती तने? बेशरम है। तू साली बना के लाया था इस घर में, अक लुगाई? तू इसका हाथ ला ना, तो मेरे बर्दाश्त कोनी होती। यो हाथ हटा ले, ना मैं तन्ने ही मारूंगी, इसने ही मारूंगी, आप भी मर जाएंगे, सारा ने मार दूंगी मैं। हाथ हटा ले बजरंगे। या बात तन्ने पहली कोनी दिखी, जिब इसने भेजूं था, चली जा आड़े तै। आड़े रहोगी, जिद्दी बांधी आड़े रहोगी। तो इब के बिजली पड़गी बेटा, भेज दे इसने। ए मामा, या बताना चाहूँ, घर में साली ठीक कोनी होंदी, जवान बालक ने भेज दे हैं, अच्छा हो के राखना। अच्छा तो कोनी होंदा भाई। ए माँ, माँ बाप ने सारा बेरा हो है, और दूसरा का बालक आ जाए ने, उसते की बात हो जा तो भी शर्म कही कोन जा। पर आप तो मेरे तै ब्याह करना चाहो थे, इब इनके आगे किसी बात करो? ए छोरी, हो रहा है तेरा ब्याह भी। तेरा बाप आ रहा है ना, आड़े तै चली जा। मौसी, मैं इन्हें शुरू तै ही पसंद करूँ हूँ। याड़ै आण का मेरा मकसद के था? यो ही था कि मैं इनका क्लोज आ जाऊं और म्हारा रिश्ता बन जावे। के रिश्ता है यो? जीजा के हो है? बाप बराबर हो है? हैं? तेरी गलत नजर थी ना, जिब यो खेल खेलणा पड़या, मेरी किसे ने कोनी मानी। मन्नै डिम्पल धोरै भी फोन करया, अर तेरे पापा नै भी बेरा पाट गया था, तेरी भाण नै बेरा पाट गया था, फिर भी कुछ कोनी होया, मजबूर कर दिया मैं। मेरी गलती है श्याणू, मेरै आगी सारी समझ में। मन्नै अपनी भाण आड़ै नहीं राखनी चाहिए थी। ठीक सै। रिश्तेदार तो दो दिन का ए हो है, मन्नै माफ कर दो। बस, बस, रो ना। बेबे, गलती तेरी नहीं, गलती तो मेरी है, जो मैं कदे जीजा साले के रिश्ते नै समझ ए ना पाई। मेरै तो बस न्यू था, बेबे का ब्याह हो गया और बस। बस, ले जाओ जी। बाबू। घर नै चाल तू। क्यों भेजा है? मैं तैयार हूँ ब्याह करण नै। करवाऊं तेरे पर थाले। इसकै कती शर्म लिहाज कोनी। उजड़दा उजड़दा घर तो ही बस्या है। मेरा उजाड़ दिया फिर। डट जा, डट जा, खत्म होगी कहानी। राम राम जी। देखो भाई, आज हमने के दिखाया है, माँ बाप बिना बालक हमेशा बिगड़्या करें। भाई, हम तो या ए कहवां हां, सब तै बड़ा तो रिश्ता यो है जीजा साली का, जो कई आदमी के है साली नै भेज देंगे भाण धोरै। अर न्यू कोनी सोचदे, उड़ै जाए पाछै साली के खुले रास्ते हो जा हैं, और भी अड़ोसी पड़ोसी हो नै, वे भी फुल मजाक करण लाग जा हैं। और भाई, यो रिश्ता इसा हो है जो कच्चा बताया गया है, थोड़ा इस पर ध्यान दो। समझो तो बाप बराबर है और भाई साली बेटी बराबर है, लेकिन इसनै समझदे कोनी। तो हम तो या ए कहवां हां भाई, मामा के भेज दे हैं, बड़ा बालक होए पाछै भाई माँ बाप नै उसकी संभाल रखनी चाहिए। हम तो या ए कहना चाहवां इसमें भाई, कितने ही बालक भटक सके है, बाकी तो हम समझ गए होगे हम के दिखाना चाहवां इसमें। जय हरियाणा, जय भारत।